रहले धीमा भाई के ललनावा बाबा साहेब रहले धीमा भाई के ललनावा तभी मजी लिखले हो भारतीय संविधानवा तभी मजी लिखले हो भारतीय संविधानवा पहिले पढ़ाई साहेब जाई के विदेशवा तभी मजी लिखले हो भारतीय संविधानवा तभी मजी लिखले हो भारतीय संविधानवा कितना वीर जवान के फांसी लगल जलियाबाग में कितना तो गोली चलल जलियाबाग में कितना तो गोली चलल कितना वीर जवान के फांसी लगल जलियाबाग में कितना तो गोली चलल खतरा में पड़ल रहे सारा हिंदुस्तानवा तभी मजी लिखले हो भारतीय संविधानवा तभी मजी लिखले हो भारतीय संविधानवा भीम चर्चा था गूंजेला गली गली अब भीम आर्मी के टोली चली अब भीम आर्मी के टोली चली भीम चर्चा था गूंजेला गली गली अब भीम आर्मी के टोली चली खुशियाँ मनावे अब सारा हिंदुस्तानवा तभी मजी लिखले हो भारतीय संविधानवा तभी मजी लिखले हो भारतीय संविधानवा शशि सरवन नबी के दीवाना भइले ऐसे पीछे सवरिया गाना गइले ऐसे पीछे सवरिया गाना गइले शशि सरवन नबी के दीवाना भइले ऐसे पीछे सवरिया गाना गइले शेखर भैया लिखले बाबा के भजनिया तभी मजी लिखले